ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं
माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे
विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं
माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्।
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ